डॉक्टर कलाम भारत के पूर्व राष्ट्रपति और एगो महान वैज्ञानिक रहन। आपन प्रेरणास्पद जीवन के अपना जीवनी आग के पंख में बहुत सलीका से लिखले बड़े। ई ऑडियो बुक में आप ओकर भोजपुरी रूपांतरण सुनें। हम एगो कुआं हैं हिंदुस्तान के पावन धरती पर। जे लोग दिल में आपन माटी खातिर, आपन परिवार खातिर कुछ कईल चाहत रहे और ईश्वर के कृपा सगरो फैलावे के नियत राखेले, ऊ नौजवान सभे हमसे बहुत कुछ सीख सकेले। ई हमार कहानी है जैनुलाब्दीन आ आशी अम्मा के बबुआ के। ऊ लइका के जे अपना भैया जोरे अखबार बेचले रहे। उ विद्यार्थी के जेकरा के सवरले पंडलय मास्टर जी। कहानी एगो शिष्य के जेकर गुरु रहन सुब्रमण्यम अय्यर और अय्यादुरई सोलोमन, जेकरा इंजीनियर के पहचान देले एमजी के मेनन आ प्रोफेसर साराभाई जैसन महानुभाव लोग। कहानी एगो वैज्ञानिक के जे लाख बाधा विपत्ति के बाद भी सफलता हासिल कैलस। कहानी एगो नायक के जे देश के एगो दिशा दिहलस, जेकरा साथ रहे मेधावी आ समर्पित अनुभवी लोग के टीम। स्वार्थ से निकलला के बाद हम एगो आत्मविश्वास से भरल युवा रही जे सफलता खातिर प्रतिबद्ध रहे। हम उच्च शिक्षा में जाए के निर्णय बिना कोनो संदेह के ले लेनी। 1950 में इंटरमीडिएट के पढ़ाई खातिर सेंट जोसेफ त्रिची में भर्ती लेनी। सेंट जोसेफ में बीएससी के दौरान हम उच्च शिक्षा के बारे में बस यही जानत रही। विज्ञान के छात्र के पास उपलब्ध संभावना से अवगत ना रही। बीएससी इन फिजिक्स पास कैला के बाद हमरा पता लागल कि हमें अपन ख्वाब के पंख लगावे खातिर इंजीनियरिंग पढ़े के होई। बहुत लोग के ऐसा मानना है कि विज्ञान आदमी के भगवान से दूर ले जाला। हमरा खातिर विज्ञान आध्यात्मिक समृद्धता और आत्मबोध के एगो माध्यम भी है। हम मद्रास इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी MIT के दाखिला सूची में नाम ले आवे में सफल हो गई, पर यहाँ दाखिला बहुत महंगा रहे। कम से कम 1000 रुपया लागित, पर पिताजी भी वो भी ना रहे। हमार दीदी अपन गहना बेच के हमार दाखिला के पैसा जमा कैली। हमरा ऊपर उनकर यह यकीन देख के हम सफल होके के और भी दृढ़ संकल्प कैलेनी। MIT में सबसे ज्यादा वशीभूत भैनी ओहिजा प्रदर्शनी में रखल भारतीय वायुसेना के 2 सेवानिवृत्त विमान से। कॉलेज के बाद जब सब कोई हॉस्टल लौट जाए, वहीं हम घंटन ओकनी के निहारत बिता दी। फर्स्ट ईयर खत्म भइला के बाद जब हमरा के इंजीनियरिंग के कार्य क्षेत्र के चुनाव करे के रहे, हम झट से एरोनॉटिकल इंजीनियरिंग चुन लेनी। MIT में हमें प्रोफेसर स्पॉन्डर, प्रोफेसर KV पंडलई और प्रोफेसर नरसिम्हा राव बहुत प्रभावित कैले। प्रोफेसर स्पॉन्डर एरोडायनेमिक्स पढ़ावत रहन। हम एरोनॉटिकल इंजीनियरिंग लेवे से पहले उनसे सलाह ले ले रही। उ एक हाली हमसे कहले, कभी भी भविष्य के संभावना से ना डरे के चाहिए, ओकरा बजाय हमेशा आपन बुनियाद मजबूत रखे के चाहिए, ताकि भविष्य में जो भी पढ़ाई के क्षेत्र में जाई आपके रुचि बनल रहो और आपके कभी भी समझे बूझे में कठिनाई ना होखे। हम खुद भी नया बने वाला इंजीनियर लोग से कहम कि जब ऊ लोग आपन स्पेशलाइजेशन चुनी है, आपन कार्य क्षेत्र चुनी है, तो ई देखी है कि ई क्षेत्र में उनका मन में कितना उत्साह बा। जब ऊ क्षेत्र में कठिन परिश्रम करे के पड़ी तो पीछे तो ना हटी है। प्रोफेसर KV पंडलई एरो स्ट्रक्चर एनालिसिस पढ़ावत रहन। बड़ा खुशमिजाज रहन। शिक्षक कम, दोस्त ज्यादा। हमेशा पढ़ाई के रुचिकर बनावे के प्रयासरत रहन। प्रोफेसर नरसिम्हा राव गणित
इंजीनियरिंग मैथमेटिक्स के शिक्षक रहन। उनकर क्लास कई के हमें मैथमेटिकल फिजिक्स बाकी सब विषय से ज्यादा प्यारा लागे लागल। MIT के बाद हम हिंदुस्तान एरोनॉटिकल लिमिटेड HAL में ट्रेनिंग खातिर गईनी। HAL से जब इंजीनियरिंग ग्रेजुएट बन के निकलनी, हमरा सामने 2 गो अवसर रहे जो हमार बचपन के सपना पूरा करित। पहला भारतीय वायुसेना, दूसरा भारतीय रक्षा मंत्रालय मिनिस्ट्री ऑफ डिफेंस। मिनिस्ट्री ऑफ डिफेंस में डायरेक्टरेट ऑफ टेक्निकल डेवलपमेंट एंड प्रोडक्शन के पद, हम दोनों पद खातिर आवेदन कर देनी। लगभग एक ही समय पर दोनों जगह से साक्षात्कार इंटरव्यू खातिर बुलावा आ गए। एयरफोर्स खातिर देहरादून और डिफेंस खातिर दिल्ली से। जहां जाए के रहे घर से 2000 किलोमीटर दूर रहे। हम भारत माता के बहुरूपता और विस्तार से रूबरू होखे वाला रही। ट्रेन के खिड़की से लागे कि हम तो एक ही जगह बानी, ई धरती ही सरपट भागता। दक्षिण से उत्तर के ओर जात देखत जाई और हैरान होत रही कि एके देश के माटी की सजावट कैसे बदलत जाला। 1 हफ्ता दिल्ली में रही। रक्षा मंत्रालय के DTDP के इंटरव्यू देनी और ईश्वर के कृपा की इंटरव्यू अच्छा भइल रहे। ओहिजा से देहरादून गईनी। एयरफोर्स सिलेक्शन बोर्ड में 25 उम्मीदवारन में हम 9वां स्थान पर आईनी। एयरफोर्स में भर्ती होखे के मौका हाथ से फिसल गई। दिल पे ई बोझ लेके कि गलती हो गई, ऋषिकेश चल गईनी। ई बात तो बुझा गई रहे कि आवे वाला दिन सब बड़ा कठिन हुई। गंगा में डुबकी लगौनी और चलत चलत पास के पहाड़ी पर शिवानंद आश्रम पहुंच गईनी। स्वामी शिवानंद से भेंट भइल। देखे में एकदम बुद्ध लेखा, सादा धोती, पांव में खड़ाऊं, चेहरा पर निश्चल मुस्कान, देखला भर से इंसान प्रभावित हो जाओ। हम अपन नाकामयाबी उनसे कह सुनैनी कि कितना ख्वाहिश रहे कि भारतीय वायुसेना में भर्ती होखी। ऊ मुस्कुराइले, कहले कि ख्वाहिश अगर दिल से होखे, पवित्र होखे तो बड़ा असरदार होला। ओमे इलेक्ट्रोमैग्नेटिक ऊर्जा होला। जैसे ही हम लोग नींद में जानी, ई चुपके से निकल जाला और फिर जब हम लोग जागृत अवस्था में आवेनी, जब सुबह उठेनी, तो वो ऊर्जा और भी सृष्टात्मक गुणवत्ता से परिपूर्ण होके लौटेला और सुनिश्चित करेला कि सोच के आकार मिले। अगर तू मन से चहले बाड़ा तब वो चीज जरूर मिली। सृष्टि के एह नियम पर तू उतना ही भरोसा कर सकेला जितना कि दिन में उगे वाला सूरज पर। तू भरोसा रखा, सूरज फिर से उगी, बहार जीवन में फिर से आई। हम दिल्ली लौट गईनी और DTDP में आपन इंटरव्यू के परिणाम पूछनी। जवाब में अपॉइंटमेंट लेटर मिल गए। अगले दिन हम सीनियर असिस्टेंट साइंटिस्ट के पद पा लेनी, 250 रुपया के मासिक वेतन पर। उ साल बीत गए। एरोनॉटिकल डेवलपमेंट एस्टेब्लिशमेंट ADE के स्थापना भइल बेंगलोर में और हमें वहां नियुक्त कइल गई। शहर के तौर पर बेंगलोर कानपुर के बिल्कुल उलट रहे, जहां डायरेक्टरेट में हम रही। हमरा ऐसन लागेला कि हमनी के देश के ना आपन लोगन से अधिकतम निकाले के आपन अलग ही तरीका बा। शायद एह से काहे कि देश के लोग विदेशी आक्रांता सबके थोपल संस्कृति सहले भी बा और जाने अनजाने अपना भी ले बा। अलग अलग शासकन के शासन के चलते हमनी के आपन असलियत खो देले बानी जा और परिणाम ई भइल बा कि एक ही समय पे रहमदिल भी बानी जा और क्रूर भी, नाजुक भी और सख्त भी, गहरा भी और छिछला भी।
ऊपर से देख तो बड़ा रंगीन और निराला लागम जा, लेकिन असल में आपन शासनकर्ता के ऊंचा नकल से ज्यादा कुछ नहीं किया। कानपुर में नवाब के नकल करत मुंह में पान चबावत लोग के देखले रही, तो बेंगलोर में फिरंगियन लेखा हाथ में कुत्ता के पट्टा जंजीर ले साहबजादन के कमी ना रहे। बेंगलोर में भी रामेश्वरम के चैन आ सुकून वाला जीवन खातिर तरसत रही। पहिला बरिस एडीई में ज्यादा काम ना रहे। एगो प्रोजेक्ट टीम गठन भइल रहे कि 3 साल में एगो स्वदेशी होवरक्राफ्ट माने उड़न तस्करी बनावल जा सके। होवरक्राफ्ट वक्त से पहले बन के तैयार हो गए। शिव के सवारी के नाम पर नाम पड़ल नंदी, लेकिन बड़ा निराश भइनी जब आपसी मतभेद के चलते पूरा प्रोजेक्ट रद्द कर दिहल गई। टाटा इंस्टीट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च TIFR के डायरेक्टर प्रोफेसर MGK मेनन एक दिन अचानक एडीई के जांच पड़ताल खातिर अइले। बात बात में नंदी के जिक्र भइल त ओहमे 10 मिनट के सवारी के इच्छा जाहिर कैले। ई घटना के ठीक 1 हफ्ता बाद इनकोस्पार इंडियन कमिटी फॉर स्पेस रिसर्च से हमें बुलावा आयल। हम मुंबई चल गईनी रॉकेट इंजीनियर के पद खातिर इंटरव्यू यानी साक्षात्कार देवे। हमार इंटरव्यू लेवे खातिर प्रोफेसर MGK मेनन, विक्रम साराभाई और डॉक्टर सराफ रहन। सराफ एटॉमिक एनर्जी कमीशन के डिप्यूटी सेक्रेटरी रहन। डॉक्टर साराभाई के खुश मिजाज हमार पहला भेंट में ही मन मोह लेले रहे। अगला दिन हमके बतावल गई कि इनकोस्पार के रॉकेट इंजीनियर के पद पर हमें नियुक्त कर लिहल गई। सन 1962 में थुम्बा त्रिवेंद्रम में इनकोस्पार इक्वेटोरियल रॉकेट लॉन्च स्टेशन बनावे के विचार कैलस। थुम्बा केरला में इंसानन से दूर कम जनसंख्या वाला मछुआरन के बस्ती रहे। यह कदम भारत में रॉकेट से जुड़ल अनुसंधान के शुरुआत रहे। हमके 6 महीना खातिर अमेरिका के नेशनल एरोनॉटिकल एंड स्पेस एडमिनिस्ट्रेशन नासा में रॉकेट लॉन्चिंग टेक्निक सीखे खातिर भेजल जात रहे। समुंदर पार जाए से पहले हम थोड़ा टाइम निकाल के रामेश्वरम अपना घर गईनी। हमार पिताजी बहुत हर्षित रहन। मस्जिद में हमार नाम से प्रार्थना करवावल गई। खैर विदेश गईनी नासा लैंगली वर्जीनिया के रिसर्च सेंटर से हम अपन काम के शुरुआत कईनी। बाद में स्पेस रिसर्च सेंटर मेरीलैंड चल गईनी। अमेरिका के लोग के बारे में हम वहां के ही नेता बेंजामिन फ्रैंकलिन के भाषा में कहीं तो जे चोट देवेला सिखा जाला। यहाँ के लोग आपन समस्या से रूबरू होले, ओकर हल ढूंढेले।